जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के नया व्लॉग में। बहुत बहुत धन्यवाद एक बार पुनः सबके प्यार मया दुलार मिलिस हे। और अभी काम है मोर कूलर, एक ठन कूलर निकल गया हमर रूम के, और एक ठन कूलर एती है और एक ठन स्टोर रूम है। तो एक ठन कूलर बाहर दे, मिट्टी के दीवार है संगवारी, सत्यानाश हो गया पूरा दीवार मन के, प्लास्टर वास्टर कराना है कुछ दिन में। तो ये वाला कूलर निकालबो, तहन फिर फिट करना है। एक झन निकाले कूलर ला, एला चल कहत नहीं, त थो थो सन करत हे। आलसी, आलसी। चढ़ा नहीं देना कैसे? खा खा के मोटा, चढ़न नहीं सके, छत में चढ़न नहीं सके। चलो झाड़ वाला। अरे वो झाड़ कहत भैया, वो ये करना, साफ करना, चालू है, चेक कर रहे हैं। हाँ, हाँ। ढंग से अच्छा साफ कर पूरा। ये कूलर ला फिट करना है। एकर, ये कहाँ है? एकर है। टोटल चार ठन कूलर है, एक ठन के बॉडी खराब है। वो तो पुराना हो गया था। बहुत पुराना होगा। रूम में रखे बर, इधर रखे बर। इधर हॉल में। का? ये ले चॉकलेट। हॉल में नहीं है। उधर। लंबा टाइप के। का? गुटखा? कौन मांगत? कौन मांगत? कौन गुटखा मांगत हे? कैसे कथे, कैसे कथे? ले बता, रुक चल, ले बता ना, कैसे कथे? ले, एक स्टाइल, कैसे कथे, कैसे कथे? पहले खा के बता, पहले खा के बता, करके बता, जल्दी बता, करके बता एक बार। नहीं, नहीं। देख, गुटखा खाथे, इसमें खा ले, गुलकंद मांगत हे, देख, हाँ। काला? सौंफ नहीं, ओमे सौंफ डला है, चल, होशियारी मत मार, चल, सौंफ पहले खा लो। ए ले। ए, बहुत नखरा वाला है, एक नंबर की जिद्दी एकदम। एमे डाल नहीं, नाटक नहीं, पहले चुपचाप नहीं, पहले फाड़ के रख यार, चल। इतना नखरा है ओकर, इतना नखरा भारी बता, एला दे, ओला इसे कर, अब नहीं करो तो रोथे, जा रहा हूँ, मारू पीटी ऐसा। हो गए? एला धोना है क्या ना? कला? हाँ, धो दे बोला। ये साफ हो गए। चलो, उतारना है नीचे ला बेटा। निकालत हे ला, साफ करत हे। काला चिरही, फाड़ बोलथे। त फाड़ ना बोल ना त। चिन्ना चिन्ना करत हस। पानी भरबो। अच्छा होगे जो ना, ये वाला पानी चलथे ना, कुआं वाला। इतना ज्यादा हमर घर पानी बरहे हो जाते न। एकदम ज्यादा नहीं, पिए खाए बर हो जातिस। रुक ना, त पापा काम करत ना दे। काला चिरहूँ, चिन्ना चिन्ना लगा हस। पूरा यहाँ काला काला फैला हे दे। यहाँ बाजा वाजा। तेल है कैसन? मशीन तेल? मशीन तेल तो नहीं है। का चाहिए? अच्छा, सौंफ। संगवारी हो, बज गए 10:30, अभी नहा वहा के आ गे हूँ, रोटी बनात हूँ, रोटी खाऊँ कहि के। 10:30 हो गए, कुछ खाए नहीं हूँ मैं। और है ना, नहा कैसे अभी, और बाबू है अति खाते। का सब्जी खाते बेटा? ऐ? मोबाइल में नहीं बना। मूली भाटा बना हूँ संगवारी हो। मुरई भाटा कथे। मूली भी कथे ओला। वाले मूली वाले। का? संगवारी हो, आज ना, ये है ना, मोर मोबाइल ला पटक दिस हे। ले देख, चलात रहे, इसने डिस्प्ले खराब हो गई तिहा, मतलब चलत रहिस हे, ऐसी वैसी चटके वटके रहिस, लेकिन तिहा ले चलात रहे हो, लेकिन आज पूरा झिनमिलावत हे, कुछ नहीं हेवे। बनवाए लगही ओला। ए लइका के मारे हरे, लइका ह चश्मा लगा ले, कहाँ जात हे? ए, ए, चश्मा लगा ले, चश्मा लगा ले, कहाँ जात हे धूप में? तो संगवारी हो, अभी ड्यूटी है मोर यहाँ, एक कन के बाद मम्मी ल खाना वाना देबो, वो पूजा पाठ करत ना, नहा के त। तो चलो, बने रहो। किसे लगा हस? आंखी कन कुछ चश्मा लगा है यार। अच्छा दिखत हूँ मैं। ते लगाबे? ले लगा दे। साइड आना, मोर साइड आना। एक नंबर, बोल एक नंबर। आंखी कान कुछ काजी। उल्टा, उल्टा है, सीधा लगा, सीधा लगा। उल्टा है, सीधा कर, सीधा कर ना। सीधा कर, सीधा। फिर उल्टा कर देस। हाँ, अब सीधा है, अब लगा। ओहो, हाँ, देख आए, इसमें कौन लगा दे? संगवारी, 3:45 के टाइम हो गए। मम्मी देखत कहाँ रे, कहाँ होती यवतमाल, महाराष्ट्र। तात आवे जी। मैगी, इप्पी ला हे, आज खाऊं कहिके। खाबे इप्पी? मत बना दे, बहुत मत जा। इप्पी खाबे? इप्पी खाऊं कहिके। आज दुर्ग मोहलई में रामायण है और अभी इप्पी बना है ना, वो चीला बनाबे। हम खाबो चीला, हम भी बना लेबो। संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हे, ओमन चले गए रामायण में। और आज सोमवार हरे ना, त इसी में हाँ प्रसाद बनाहूँ सूजी के। ये दे भगवान बस में चढ़ाहूँ, घर के भगवान में। ये दे बनाहूँ, घी के बनाहूँ हलवा ला, मतलब प्योर घी के। और एती बर यहाँ पूरा फैला के रखे हे काला काला, तब जमा जथे, पूरा फैला जथे पूरा ला। एकदम ही दिन ह इसने निकल जथे, एला कर, ओला तिरिया। बाबू, तो चलो आगे दिखलाबो ब्लॉग में। हैं? मामी, ते टूट गे। कैसे टूट गे? हाँ? ते तोड़े हस? तोड़े हस नहीं ते ह? मड़ई में ले रहे हस नीला? दुकान में आगे बाबू। हाँ, आत हूँ। रस्सी ल ते तोड़ रहे सबला। तो गुड मॉर्निंग संगवारी हो, अभी नेक्स्ट दिन होथे, अभी दिन के शुरुआत चाय से होथे। अभी लगभग ओदे 7 बजने वाला है, 10 मिनट बाकी है। ओती गाना चलत हे ना, तो एती बनात हो। तो कल उतना बनाए रहे ब्लॉग ला संगवारी हो, तब ब्लॉग ला एंड करथन, एकर बाद नेक्स्ट वीडियो स्टार्ट करथन। तो 12 बजे ऐसे कार्यक्रम से तो वीडियो आराम करत हे, अब मैं भी काम वगैरह करहूँ। तो आज के ब्लॉग ला एंड करथन, मिलबो नए वीडियो के साथ। तब तक के लिए मया दुलार बनाए रखहू, जल्दी मिलबो नए वीडियो के साथ।